जी नमस्कार, कैसन बानी रउआ सब। उम्मीद करतानी अच्छा हो। खब रउआ सबके बता दी कि हमेशा के तरह रउआ लोग से हमेशा जब भी कोनो दिक्कत रहेला तो रउआ लोग के जरूर हम बतावेनी। भोजपुरी इंडस्ट्री के लेके हर तरह तरह के जौन बाकी सवाल रउआ लोग के सामने रखे नी, रउआ लोग कमेंट भी कह के बहुत अच्छा अच्छा जवाब देनी लो। कुछ लोग विरोधी बा जे कि अपशब्द भी बोलेला, ओकरा के भी आदमी प्यार समझ के एक्सेप्ट करेला। काहे कि जहाँ मित्रता बा ओजी दुश्मनियों बा भैया। जहाँ निमन लोग बा ओजी दू चार गो कीड़ा मकोड़ा भी रहेले, तो उसे घबराए के ना चाहिए। तो कमेंट में कोनो कीड़ा मकोड़ा के अगर गाली गलौज करता तो इससे कोनो दिक्कत नहीं है। जे भी हमारे यहाँ से प्यार करे वाला लोग बा, बहुत लोग कमेंट करला जे भैया इसका जवाब दीजिए, ये गलत बोल रहा है, ये बोल रहा है, क्या जरूरत बा। हाथी चले ले तो ढेर कुकुर भौंकेले सन, कुकुर सन के फेर में ना पड़े के। बाकी आज हम बात कर रहे बानी भोजपुरी इंडस्ट्री के बारे में। भोजपुरी इंडस्ट्री में एगो विवाद बड़ा तेजी से वायरल हो रहा बा, जौना विवाद के नाम बा अक्षरा सिंह आ CS मिश्रा के विवाद। जौन की स्टेज मंच छोड़ के अक्षरा सिंह भाग गई माइक फेंक के, वही जिला में बात करे आइल बानी। लेकिन तू लोग कहलो जे भैया वही पर बहुत बात कैले बड़ा फेर काहे करता रहो। लेकिन हम बताओ तनी कि ओमे एगो फैक्ट के बात आज हम तारो से बात हमरा के एगो बताओ। अक्षरा सिंह के बात हम बताओ तनी। अक्षरा सिंह अगर कहीं प्रोग्राम करत तरी तो तरह के बता दी कि अगर केहू प्रोग्राम करावेला, चाहे कहीं प्रोग्राम में जाए, चाहे बड़ा बड़ा शो होली सन, काहे खतरा खाली इंटरटेन खातिर, यानी लोग मनोरंजन करे तनी। लोग हमेशा जानते बड़ा भाई एक दूसरे के हमेशा जाल बा, लोग टेंशन में अपन माथा जौन बाकी हमेशा पहले बा। लेकिन एगो उम्मीद रहेला जे चलो भाई प्रोग्राम आज हो कुछ मिजाज इधर हो, तब मनोरंजन खातिर। ओकरा बाद मनोरंजन में अगर दिक्कत होला तो बहुत भागेला। बात करे वाला बानी कि अक्षरा सिंह के अगर प्रोग्राम करे में चाहे प्रोग्राम में आवे में उनकर कुल ही शर्त बा, जैसे कि केहू पैसा नहीं सकत, सिटी नहीं मारत, ओकरा के गाना के डिमांड नहीं कर सकत जे मैडम ई गाना गाई, केहू नाचे डिमांड नहीं कर सकत मैडम हई गाना पर नाची। तो इस सब शर्त जौन बा कि एगो कागज पर लिख सटवा दे कि इतना शर्त हमरा लगे, शर्त अगर केहू मान तो हमार साटा करी आ ना मानी ना करी। तो जेकरा उ मंजूर रही उ हित तो उ साटा करी, तो ना देखी तो ना करी। मार बड़ भाई सिंह मुखी बहुत अच्छा बनैले बड़े, जौन अक्षरा सिंह से प्रक्रिया रखले बड़े। हम उनको से भी कहें कि देखो भैया, अगर अक्षरा सिंह के दिक्कत बा, अक्षरा सिंह पहले ही प्रोग्राम से पहले ही जे ऑर्गेनाइजर जे भी बा ओकरा से कि हई हमरा संगे शर्त बा, हई समस्या बा, अगर हई समस्या के अगर समाधान हो चाहे हई काम अगर हमरा संगे ना होई तब हम प्रोग्राम करे चलेम, ना तो ना चले। कोनो गरीब आदमी के पैसा बिटोरले बा 10-10, 20-20, 50-50 रुपया, आ बिटोर के अगर कोनो स्टार के बोलावता तो भाई ओकर पैसा जायज बा भाई। 5 लाख रुपया 6 लाख रुपया अगर चंदा बिटोरे में, हम तरह के बता दी भैया कि 10,000 रुपया हमने की सरस्वती पूजा देहात में हर लीसन हमके करे 10 रुपया 5,000 रुपया इकट्ठा करे खातिर कितना बार दौड़े के पड़ेला, कितना बार पड़ेला। ई जे जाला जे मांगेला चंदा ई ओकरे को बात सुने के मिलेला। केहू के द्वार पर चंदा काटे जानो कई बा रुपये नहीं के तार लोग के इहे धइले बा, हमरा तो बीमारी से हई बा हौ बा। लेकिन ओकरा बादो 10 लाख 8 लाख केहू चंदा बिटोरले बा, केहू चंदा 1-1 रुपया देले बा। सिंह के मेहनत चाहिए, और पैसा केहू फेंक दलस तो वार्निंग दे देवे चाहिए, भैया मेरे ऊपर पैसा मत फेंकिए, मैं पैसा वैसा नहीं कर देवे चाहिए। लेकिन मंच छोड़ जाएगा चाहिए। मंच छोड़ के गईला के मतलब है कि गरीब आदमी, उ जौन दर्शक तरह के प्यार करे वाला जाने वाला लोग बा, वो लोग पे दिल ठेस पहुंचल बा जे यार इतना पैसा इतना मेहनत करनी सन, 1 मिनट में 10 लाख रुपया लग गई। तो ई चीज ना होके चाहिए भोजपुरी इंडस्ट्री में। का अगर ये बात गलत होके तो तू लोग कमेंट करके बताओ लो। आई 10,000 रुपया जमा करे में हमनी के पसेना छूट जाला खातिर, सरस्वती पूजा रखे खातिर। लेकिन ये जी तो भाई 5 लाख लेके 15 मिनट में भाग गईलू, ई सब गलत बा। ई अक्षरा सिंह से हम कहें कि देखो कि तो ओजी फिर टाइम रख के तू प्रोग्राम कर देगू, आ ना तो तू लाइव आके कह जे हम जोन बा कि 3 लाख रुपया चाहे 4 लाख रुपया चाहे 2 लाख रुपया में से हम वो लोग के वापस करते हैं, जो लोग फिर से हमरा के अगला साल बुलाई, या चाहे अगला साल हम अपना तरफ से फ्री में आके ओजी गाएं। हमरा से गलती हो गई बा, एकरा के हमरा के माफी कर लो। ई चीज अक्षरा सिंह के बोले के चाहिए, माफी मांगे के चाहिए इंडस्ट्री से। काहे कि इंडस्ट्री से कमाए के बा, यही दर्शक तरह के प्यार करेला जानेला, तो 2 आदमी तरह के लोग जानता। तो ये सब पर विशेष ध्यान अक्षरा सिंह के देवे के चाहिए। बाकी हमार वीडियो तार लोग के कैसन लागल जरूर बताइए। खूब वीडियो के शेयर करा, लाइक करा, चैनल के सब्सक्राइब करा। मिलते हैं अगला वीडियो में।